त संगवारी हो, जैसे कि आप सब झन पता हे, त आज हरे 1 जनवरी, मतलब नया साल। त आप जम्मो संगवारी मन ला नया साल के गाड़ा गाड़ा बधाई। और संगवारी हो, आज हरे ना हमर विजयनगर में मड़ई, त हमन अभी जाबो मड़ई। त हमन अभी फाइनली मतलब तैयार हो गए हैं और अभी हमन जाबो। त हमर खड़ूस अभी तैयार होत हे, फ्रेश होत हे और मैं तैयार हो गए हूँ। त अभी हमन जाबो, त बने रहा आगे के वीडियो में, आप मन ला हमर विजयनगर के मड़ई दिखाहूँ संगवारी हो। तो संगवारी हो, देखो हमन दोनों जन हो गए रेडी और हमन दोनों सेम सेम कलर पहने संगवारी हो, पिंकी पिंकी। तो अभी हमन जात हन। तो संगवारी हो, फाइनली हमन एदे जावत हन, एदे मोर बहन मन सन। अच्छी रही खड़ूस, एदे, ओला भी दिखा। पगला भाई। जावत हन मड़ई, एदे पहुंच जात हन, एदे हमन ह। ए हरे संगवारी मड़ई, हमर घर से ज्यादा दूर नहीं है। त संगवारी, हमन मड़ई अंदर पहुंच गए और आप मन पहली दिन के भीड़ ला देख सकत हो। संगवारी हो, अभी हमन पीबो दूध, केसर मिल्क, है ना। और अभी हमन गन्ना जूस पिए हन। और देखो, अभी हमन ह चूड़ी उड़ी शॉपिंग करेन संगवारी हो, दिखाए नहीं हो मैं ह। और अभी ये दूध पियत हन, तेला दिखात हूँ। हाँ, गॉगलेच बोलथे, चश्मा। तेकर बाद संगवारी हो, हमन घुसेन सेल लगे तिहाँ, ए दे 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, जैसे भी ये सेल लगे तिहाँ। और ये देखो, हमर शॉपिंग करत हन, ए दे धाय रखत हे, धाय लेवत हे मन ह, झगड़ा हो हो के। हाँ, रख ले, मस्त है संगवारी हो, एकदम सॉफ्ट। तेकर बाद संगवारी हो, हमन ला जाने से ये झूला में, लेकिन एखर रेट संगवारी बहुत महंगा है, एक झन के 100 रुपया, और बहुत खतरनाक है। त हमन ला देख के डर लगत रहिसे, सोचे में पड़त रहिस कि हमन जावन कि नहीं कि के, है ना? डर के माहौल। अभी देखबो संगवारी हो कैसे झूलथे तेन ला, तेकर बाद सोचबो जाबो कि नहीं तेन ला। बहुत खतरनाक है संगवारी हो, देख के डर लगत है। दो दो मारुति कार, चला लो अगर चला। 50 रुपये टिकट है, 50 बड़े वाले मारुति कार सर्कस का। अरे! चले आओ, चले आओ। इधर, इधर देखो, इधर सामने मारुति। तेकर बाद संगवारी हमन एमा जाबो मौत के कुआं देखे बर। आगे बढ़ो, आगे। एमा जाबो ना? आगे बढ़ के लीजिए टिकट। 50 रुपये टिकट कर दिया है बड़े वाले मारुति कार सर्कस का। चला लो अगर चला। देख सकत हो आप मन भी, ये सेकंड टाइम आहूँ संगवारी हो मैं मौत कुआं। फर्स्ट टाइम ना लक्ष्मी नगर के मंडई वाले तेमा आए रहो मैं, हाँ। ए दीदी भैया मन भी आगे, सॉरी भैया भाभी मन, हाँ। और ये हमर ग्रुप, ये टूरा के शकल ला दिखा संगवारी हो, जब भी कन दिखान नहीं दिसे। ये दे मोर छोटे डॉन, बड़े डॉन है, ये छोटे डॉन है, एती ओती जकर वकर देखा थे। बहुत शर्माथे संगवारी हो, बहुत गाली देथे रंग रंग के। बे साले गांडू। ए मोर बड़े दीदी संगवारी हो, हाय करो। कभी ब्लॉग में दिखाए नहीं हो, दिखाए भी हो तो याद नहीं है, काबर कि मिलना होथे लेकिन ना ब्लॉग में, ब्लॉग के टाइम में चले जाथे घर, इसलिए। संगवारी हो, अपन ये झूला ल देखो पहली, कितना खतरनाक। देखो, अब आप मन बताओ, हमन ला जाना चाहिए कि नहीं? मोला तो देख के बहुत डर लगत हे, ददा रे। अरे मोर खड़ूस संगवारी हो, एक्शन मारत हवे। अबे टूरी भी एक्शन मारे बर आ गे। देखो अपन ह, ये दोनों जीजा साली होशियारी मारत हवे। पहली संगवारी हो, आप मन ये झूला ल देखो, कितना खतरनाक दिखत हे। अबे मन संगवारी हो, दोनों जन अकेला अकेला फोटो लेवत, मोला भी नहीं बुलात, देख सकत हो दे। वाह। आ दे, मोला नहीं बुलात हे। हाँ, ठीक है, ठीक है। अउ यहाँ से संगवारी हो, मैं आप मन ला आधा जितना दिख सकथे मेला, तेला पूरा दिखात मैं। देखो आप मन ह, पहली ये झूला ल नजरे नहीं हटत हे। देख के कतना डर लगत हे एकदम। अगर संगवारी मन यहाँ गिरबो ना, हमर हड्डी घलोक नहीं बाची, पूरा चूर चूर हो जाही। भाई साहब, कितना खतरनाक। देखो संगवारी हो, मटमटी मन कैसे फोटो खिंचात, हमन ला पूछत नहीं है। बहुत एक नंबर के मटमटी है। मोर गॉगल लगा ले, अपन बर ले नहीं सकिस हे। देखो एकर फोटो के रिजल्ट ला देखो, दे मोबाइल में। देख मटमटी मोर ला देख देख के पोज ला सीख गे संगवारी हो। अभी हमर गाड़ी ह रेंगे नहीं है दे। ये सब झन ना ई झूला च देखत हे, देख सकथो। ओ दे मोला भी बुलात देखे बर। कुछ तो देखन दे, महू ला कोन आहे बोलथे, कोन ला दिखावत हे ते। कोन आहे? मम्मी, मोर मम्मी आय संगवारी हो। तेन ला दिखा दे, मम्मी आय हो, मम्मी आय, वहाँ तो देखत मम्मी ठेला में देख। अरे अभी हमन ये वाला गेम ला ट्राई करने वाला है, मोर खड़ूस करी। तो अभी देखना ये है कि कुछ फंसथे कि नहीं, कि 50 रुपया वेस्ट चले जाही, 50 रुपया टिकट है एकर। अभी देखना है। देख रे तोर मौसा एदे खेलत हवे, फंसना चाहिए। का रे भोंदो? आए? आए? छेमड़ू? चल ले। चल शुरू। कैसे करत हो? वाह। ओ डहन डाल, ज्यादा डहन जाना चाहिए। नहीं फंसे तैसे लगत हे। गिस, गिस। हाँ। 9, 14, 17, 21, 21। है क्या 21? 21 दिखत का संगवारी हो, मोर आँखी में तो नहीं दिखत हे। कुछ तो फंसिस हे, ये दे, खुशी बर। फंस गे, फंस गे, पैसा वसूल हो गे संगवारी हो। 40 रुपया के बॉटल, 10 रुपया मतलब बस गिस हे ना। चल, नुकसान तो नहीं होइस हे। आथन संगवारी हो घर, बाय करो। बाय रे, बाय। ए रोवत संगवारी हो खेनौला लेके के, तब हमन भी जावत हन घर, है ना। तो चलो, मड़ई से हमन विदा लेवत हन। संगवारी हो, मम्मी घलोक आ गे, ये दे। हाय बोलवा, हाय बोलना। माँ, हाय। पान खावत हे। जाती भी राती मिल गे मम्मी हमन ला। अब मोला रे। चुप्पुल लगा रहा संगवारी हो, हमन पहली ले लेथन घर बर मिठाई, तेखर बाद जाबो घर। ले लो, ले लो। मैसूर ला ले ले। ढोकला का दिखत। ढोकला का दिखथे, अच्छा लगथे। संगवारी हो, फाइनली हमन घर पहुंच गए और हमर वीडियो यहीं पे खत्म होवत हे। और हमर वीडियो आप मन ला कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताओ संगवारी। और संगवारी, ये तो रहिस हे पहला दिन के, और मतलब 5 दिन के थे मंडई ह, त हमन कतना दिन तक जाबो त पता नहीं, लेकिन आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहू। मतलब अगले पार्ट दूसरा दिन के तो जाहूँ चे, तीसरा दिन के तो कंफर्म नहीं है, चौथा पाँचवा भी कंफर्म नहीं है, दूसरा दिन के है। त आप मन और आगे के वीडियो मन ला देखत जाहू। तब तक लिए बाय बाय। हमर चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो, जेन मन नहीं करे हो ते मन हा।